तमन्ना। हाँ माँ। ले बेटा, ये पीसे धर दे ठा के ने। ए ब्रह्मा, ये दो जोड़े हाथ, मेरे बस की बात ना है या सौगात राखणी। क्यों? तू रुपये मेरे तै पकड़ा दे, बेबे का मुंह मोटा हो, बता। म्हारी दुराणी जिठाणी है, क्यों लड़ाई करवावै सै? बेटा, लड़ाई क्यां खातर करवाऊं थी? Our new बता, समझदारों ने उसे ने ये काम सौंपे जाया करें हैं। तो माँ, मैं तो समझदार कोनी, वा ए है समझदार, उससे तो कह दे। वा सै काम काम करण की बावली बेटा पड़ी सै, ठीक सै। अर जब उसने सौंप दिए ना, 200 रुपये देंगे ना, अर जब 5000 मांग लिए, तो वे भी न्यू कहेगी, मन्नै तो कोनी बेरा, ये दिए थे, उसने हिसाब किताब तो आणा कोनी। अर जड़ै खर्चने होंगे पाँच, उड़ै 50 खर्च के आओगी, तन्नै बेरा ए सै। तो माँ, फिर भी हिसाब तो उसे का बणे है, बड्डी तो वा ए है ना। मन्नै भी न्यू अच्छा ना लागता, उसका जी दुख पाओ जब, और फिर मेरे तो चिड़ी चिड़ी हांडी जा है। बेटा, इसमें चिड़न वाली कौन सी बात सै? अर उसतै बड्डी तो मैं ही बैठी हूँ। जब मन्नै हिसाब किताब ना आवे, जब तो तेरे ते ही संभालन लाग रही सै। तो माँ, संभाल्या मेरे ते भी ना जा, न्यू कर, बाबू ने दे दे चाबी, आपे संभाल लेगा। हाँ, तेरे बाबू ने दे दूँ चाबी, अर जब रुपयां की जरूरत पड़गी ना पाछे तै, तो उसने ढूंढदे हांडी जाइयो, के बेरा कड़ै पाओगा। चुपचाली धर दे ठा के ने, मन्नै कही सै ना। सै तो यो रोळां का ही घर, मेरी भी मजबूरी है, फिर के करूँ मैं? न्यू कह सै रोळां का घर, वा किमे कहूगी ना, मैं उसने आप समझा दूंगी। तू अर ना मान्या कर इस तरह की बातां की। ठीक। आखर ताई उसने मेरे की ढाळ आवे कोनी, काला अक्षर भैंस बराबर सै उसका खातर भी। कोई बात नहीं। फिर अपना बड़ी आला हक तो दिखावेगी। जिठाणी सै फिर वो दिखा ले हक, दिखाण लाग रही भाज भाज के, काम जो करे है, कितना काम करे सै। चुप हो जा माँ, नहीं सुन लेगी। आड़े कुतक बजाओगी दोनों गेल्यां। फिर तो न्यू कहेगी, हाँ, तन्नै तो वा अच्छी लागे सै माँ, उसके गेल तो 1 घंटा बतला लेगी, मेरे गेल 2 मिनट भी कोनी बैठे, और बैठूं तो जिद उसने टेम लागे। करूँ के? ले, रोटी राटी बना ली के? हाँ, उनकी तैयारी कर रही थी। ठीक सै तो। नहा के आई थी ना। बेबे, आप क्यों लाग रहे हो काम के? मैं आपे बना लेती, माँ ने भी न्यू ए कह के आई थी। के बनाना है आज? क्यां की सब्जी बनाऊं आपा? आलू तो खत्म हो रहे थे, आपने मंगवाए के ना? बेबे, के बात होगी? के होती किमे ना। फिर आप बताते क्यां ते कोनी? काम का टाइम होया करे है, मना कर लिया। अच्छा, जद्दे छो आ रहा है, सारा काम अकेले ने कर लिया तो। बात छो आली कर राखी है तन्नै। सारा लेन देन तो तेरा हाथ में और घर की नौकरानी मैं। एक एक रुपया खातर भी तेरा आगे हाथ फैलाना पड़े है, हालांकि बड्डी मैं हूँ इस घर में। हाँ, तो बड्डे तो आप ही हो, और आपने हाथ फैलाने की क्या जरूरत है बताओ? अलमारी में धरे रहे हैं रुपये, आपे निकाल लिया करो, ताला भी ना मारूं मैं तो। सही बात है, उसमें फिर एक आधा रुपया हो जा कम है तो सारा नाम मेरा ही आवे फिर। अक इसने ले लिए होंगे, इसने ज्ञान कोनी क्यां का। मैं तो पागल हूँ ना इस घर में, काम करी जाओ बस, मन्ने ज्ञान कोनी। रोटी टुक्का करण खातर ल्या राखे हैं, आड़े लागी रहूं नौकरी बड़ी। शांति, शांति, इसी किम्मे बात कोनी, कोई किम्मे कोनी कहवे। और मेरी बेबे ने कुण कह देगा, मैं देखूं। रहण दे, मीठी बिजली है तू, तन्ने किमे तो खुआ राख्या इन ती, जो सारा परिवार तेरी बोली बोले है। हाँ, आपकी बनाई हुई रोटी खुआऊं हूँ मैं, जो आपे बोलेगा मेरी बोली। बस ठीक है, तो मेरा मस्का ना लगाओ, समझ गई, मन्ने काम कर लेण दे। अच्छा तो ठीक सै, तो गलती होगी, मैं मेरी गलती मानूं बस। हैं? ये बस का दिखा दे जल्दी से। बेबे, सुन तो सही। खामखा ना आई मैं इस घर में ब्याही, समझ में कोनी आता मैं इस घर की बहू हूँ कि नौकरानी। बस काम करी जाओ और कुछ नहीं बोलना। खाण ने किमे मांग ले तो पैसे कोनी। तेरे तै तो बढ़िया वो छोटना सै, अगली का ध्यान तो राखे सै। ये लत्तां तह करण की जरूरत सै, जो तन्ने बिगाड़नी सै तो। भाभी, इनका प्रेस कर दे। क्यों आग लगाणे है मन्ने? प्रेस कर दे, अपणे ना कर ले ना। वो बन्नो का अचार घालैगा, क्यां खातर ले राखी है वा? फ्रेम में जड़वा ले, आरती तार ले उसकी। मींह आवे है, मोटरसाइकिल लेकर छतरी ओढ़ के खेत में चला जा। ले। चल। यो खेत में जागा और यो पहलवानी करेगा खा खा के ने केले। तो भाभी, यो सारा बाजरा भीज जाएगा जो काट के गेर रखा उड़े। तो छतरी रखूंगी मन्ने। ओढ़ के तू चला जा, तेरी फिक्र है मन्ने। बस, तन्ने अपनी नौकरी दिखे है और मेरे तो दिखा दिया बाजरा। तो करम हैं अपणे, तू लाग जा नौकरी, बाजरे ने मैं देखूं। और देख, काम देख ले, किस तरह ताने मारे है। बहू तो घर में बैठी चौधर करे, और यो बाहर जा जा के फिर आड़े चौधर झाड़े है। भाभी, के चौधर करे वा बेचारी, हैं? इब न्यू बता, मैं ड्यूटी पर आऊं। फल फ्रूट के मैं घर में ल्याऊं, सारे तो खाते होंगे, वा एकली खावै है। 10 रुपये आवैं, पहले आके एक बार उसके हाथ में धर दूंगा, ले तनख्वाह मिली है। अर फिर तन्नै जरूरत पड़े तो उससे पै तै लेवै है, वा नाटै बेचारी। अर भाई तू बता, बाबू नै पेंशन मिलै है, पहले भाभी तै दिया करता। हाँ, बाबू नै तो आड़ै पूरा एटीएम पाड़ के टेक राख्या सै, और 2500 पेंशन आवै सै, उसे में बस हो गए पूरे। और सुन, मेरे ती बाबू नै कदे 5 रुपये कोन दिए। क्यों? न्यू कह, बेटी, तन्नै हिसाब का तो बेरा कोनी, छोड़, मैं ही राख लूंगा। 2500? अरे बावली बेड्डा, 3000 मिलै हैं, 500 रुपये कमावै है। अरे एक बात बता, ना तो तू भाभी इतनी पढ़ी लिखी, 32 का पहाड़ा तन्नै छीके तै ही नहीं आंता, क्यूकर दे तेरे हाथ में बाबू पेंशन? या बात बता दे, चल तू बता दे, तू भी स्याणा है। बोल ना। उसमें 32 का पहाड़ा कितना होगा? ठीक है। के है यो? अरे धरूं था। के धरै था? तेरा दिमाग में कीड़ा हो रहा है के? मैं कहण लाग रही रे, इसा बना रख्या तू, अक इस तै छोटा सै, यो बड्डा दादा सै, एक इसकी बहू दादी, बस घर में। भाभी, तेरी ये गलत बात है, म्हारे दोनों भाइयां के मन पड़वाण लाग रही। छोटा भाई बड्डे भाई गेल्यां नादानियां कर लिया करै, इनमें तो कोई जुल्म की बात कोन्या। चाहे मैं इसके कांधे पर धरूं केले का छिलका, चाहे यो मेरे पर धरे, बता के बड्डी बात सै? संजय, या बात मानू हूँ कि छोटा भाई बड्डा गैल नादानी कर दिया करे, पर तू ये छिलके मेरे ऊपर धरेगा, कति डस्टबिन मान रखे। और रही बात मन पड़वाण आली, बता या कौन सी जेसीबी ले रही है भाई? भाई, मन जेसीबियां गेल ना पाट्या करते, जो या जुबान हो है ना, इस तै जहर घोळै है यो मनां में, यो पाट्या करे। हाँ, सही बात है। मेरी तो सारी बात कड़वी लागै है, एक मीठी बिजली वारी रे, उसकी तो बात तन्नै घणी बढ़िया लागै है, मन वा कोनी पड़वाती। तो वा तो बढ़िया कहवै है। वाह जी वाह। तू आड़ै करण के आया सै? तेरी बहू की बड़ाई सुणन खातर? और तो चल जा, मैं न्यू कहूँ। तो मन्नै क्यों बीच में घिसण लाग रही है तू? मैं न्यू कोई ना खड़ा कर दे, चला जागा उरे तै, ना मैं इसका भोपरा खोल दूंगी। भाभी, एक बात बता तू, ब्याह तै पहले भी तो मेरे लत्ते प्रेस करया करती, सारा काम करया करती, इब्बी भी न्यू समझ ले मैं ब्याह ना रख्या, हैं? वाह, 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 क्या बात है। ब्याह की टाळां कर दे फेर, उन्नै शीशा में जड़ाओगा तू, आ धोक मारेगा उसकी। तो भाभी, देखण भी तम गए थे, तम पुचकार के आए थे, मैं तो नाट्या था, अक मन्नै मेरा ब्याह करवावै। खा लिया भाई खून। ये देख, तम समझदार हो, बड्डी हो, अर वा तो बालक सै, हैं? उस गेल्या के लड़ना? सुण ले बे, न्यू कोनी कहंदा, मेरी लुगाई के आड़ै नौकरानी लाग रही है, क्यों धोऊंगी मैं इसके कपड़े और क्यों प्रेस करूंगी? तो क्यों ना करेगी भाभी, बड्डी तू है अर घर का काम बड्डी ए करया करे। या कौन सी बुक में लिख राखी भाई कि बड्डी काम करेगी? तू चुप हो जा, मैं भाभी से बात करण लाग रहा हूँ ना। मैं न्यू कहूँ तू आड़ै तै लिकड़ जा, ना मार के छतरी और तेरा थोबड़ा बिगाड़ दूंगी, मैं, आड़ै तै चला जा, जा। इसका चोखा आगड़ा कोनी मेरा भाई, तू जा। तू खेत में चल खड़ा हो के, मन्नै बात करण दे भाभी तै। ठीक सै। मैं न्यू कहूँ, पहला तू इसनै भेज आड़ै तै, मन्नै कह दिया है। ओ भाई, हाँ। क्यों कलेश करवाण लाग रहा म्हारा? तू जा उरा तै। मैं कराऊं कलेश? तो? घर म्हारा, बैठो। चल जा ना आड़ै तै, चल जा। भाभी, तू मैं न्यू कहूँ आड़ै तै चला जा। तू मार ले, तू बड्डी है, मैं तेरी सारी माफ है, पर तू कुछ नहीं कह देगा रे, ओ। ओ तू जा ना बापू गांधी, तू जा। लिकड़ता कोनी। रोला नहीं होता घर में। लग ना? कोई बात नहीं। मेरे भी लगी। अरे बड़ा बड़ा शहर, छोटी मोटी तो दिखा दो, देख किसी की लगी है। ये लगा तू के मरम पट्टी कर देगी तू मेरे। मन्नै जाण दे खेत में। दोनों भाइयां नै खा लिया खून। चल जा, जा। मैं तो खेत में जाकर कागली उड़ा लूंगा। देख नहीं, पड़ोसन भी धोरै लिकड़ जा, बोलती भी कोनी। ले बुआ चा। ले भाई चा। मनीता खातर भी बनाई थी, पर मुंह सुजा राख्या है। क्या तो, क्या हो गया उसके? मेरा ही ना, मेरे तो समझ में ही ना आंदी। माँ तो एक किमी मन्नै कह दे है कोई काम की, कोई जिम्मेदारी सौंप दे, जद्दे मुंह बना ले है। इसमें मेरी के गलती है, नू बताओ। ना, गलती तो तेरी है कोनी, फिर बड्डी है वा, उसकी चौधर भी तो होनी चाहिए घर में। आंते ताली कुंजी तेरे हाथ में दे दी, बुरा तो मानेगी अगली। बुआ किसी बात करो हो, आपका मुंह तै ये बात आच्छी कोन लागे। आप बड्डे हो, घर तोड़न की बात ना करो, जोड़न की करो। और जब माँ ने मेरा हाथ में दे राखी है यो हिसाब किताब, पैसा धेली आला काम, तो बता मैं के करूं? कोई तो करेगा घर का आदमी। इब आदमी बाहर कमावे, लुगाई घर में, इतना भी ध्यान ना राख सके, बेबे अनपढ़ रहेगी। ठीक सै बेबे, कह दी मन्नै, मेरी ए गलती होगी। हिसाब करणा इतना मुश्किल कोनी, सिखावै नै तो सब किमें आ जा। फिर तू नू चाहवै अक कदे चौधर की चाबी मेरे तै खू ज्या। बुआ, आई तो तेरे तै बात करण थी, मखा ले बतला ल्यां, पर तेरे धोरै भी वे ए बात सै। बेबे, राह की बात कहा करै, भूंडी लग ग्या करै। भूंडी क्यों लागेगी बुआ? मैं के राजी हूँ यो सब करके? राजी है जबे तो ये पर बात थारा सारा के बहम हो रहा है। बहम कोनी हो रहा, सही कहे, अगली की माड़ी भी चौधर कोन्या घर में। के बात हो रही है, क्यों भूंडा मुंह करे बैठी है? भूंडा मुंह करण आली तो बात है स्याणा। पहला तो चलो जी बेबे बेबे करया करती, अर इब तो सारे जणे कहण लाग गए मन्ने अक मैं चौधर का फार्म भरूं हूँ। मेरी बात सुन, कुछ चौधर का फार्म ना भरती, अर बड्डे हैं, एक आधी बात कह दिया करें, सुणन आला ही बड्डा होया करे, कोई बात नहीं। आप तो निकल के चले जाओ, अर सुणनी मन्ने पड़े है। अर मन्ने इनकी बात बुरी कोनी लागती, लेकिन ये दिल में लेके बैठे हैं इस बात ने। अर मन्ने लागे डर, घर के दो बारने होती, बाहर कोनी लागेगी। कुछ ना होए, तू भी भतेरी समझदार है, अर इसी पागल भाभी भी कोन्या, हैं? पागल कोई कोनी, पर दिमाग में तो फितूर बण रहा है अक या पैसा धेली का काम करे है, संभाले है। फितूर इनके दिमाग में तो बड़ रहा है, तेरे में तो कोन्या बड़ रहा। अरे तू भी समझदार है, समझ ले, क्यों ये घर के दो हिस्से करवावे है। मैं नहीं चाहता अक म्हारे दोनों भाइयां का मन पाटे अर न्यारे न्यारे ढोबरे टेकें। देख, सीधी बात या है, जुकर भी चाल रहा है ना, न्यू अपना घर ने चला लो। आप समझ ना रहे मेरी बात ने। बेबे कती लड़ाई का मूड में रहवे है, अर न्यारी हो जाएगी, फेर के होगा? गाँव हंसाई हो जाएगी फालतू में। मन्ने तेरे तै कही ना, मैं बिल्कुल नहीं चाहता कि हम दोनों भाई न्यारे होवें। देख, सीधी बात सै, मेरा गाम में जी लाग रहा है, मेरे तै माँ बाप कोन छूटें। तो थोड़ा दिन की बात सै, आपां बाहर चाल पड़ां, हाँ, दोनों कमा के खा लेंगे, और जब सब किमे सही हो जाएगा तो आ जाएंगे उल्टे। मैंने सुनी थी, बालहठ, त्रियाहठ और राजहठ, जै ये अपनी हठ पै आ जा ना, तो किसे ने कोन जाण दे। और तू पकड़ गई हठ, ये तो मन्ने तेरी गेल चालना ही पड़ेगा। ठीक सै तो। हाँ, और मैं भी भगवान तै दुआ करूँगा अक तगाजे तै इनमें भी सद्बुद्धि आ जा, हम बाहर जाएंगे, इनने म्हारी कमी महसूस होवेगी। अर फिर मन्ने फोन करके न्यू कह दे, म्हारा जी ना लाग रहा, तगाजे तै आ जाओ। अर ऊँ भी इस नौकरी में ना मैं सेटिस्फाई कोना, क्योंकि मेरी जो क्वालिफिकेशन है उसके हिसाब से ना ही सैलरी दे रहे, ना इज्जत कर रहे ऑफिस में। उड़े जाके इंटरव्यू दे दूंगा एक दो कंपनी में। हाँ। के बेरा बढ़िया काम चाल जा, बढ़िया कंपनी में नौकरी मिल जा। ठीक सै, बातां में टाइम वेस्ट। हाँ, एक काम कर, सुन, थोड़ी कॉफी बना ले मैं। कॉफी बना के फिर पैकिंग की तैयारी करो। आज, अरे शाम तो हो लेण दे, बाबू तै तो बात करूंगा, सुबह चाल पड़ेंगे। मैं पैकिंग करूँ, मन्ने ना बेरा। पहले कॉफी कोन बनावे फिर? बना रही हूँ। हाँ, तो जल्दी बना दे, देख सर दुखन लाग गया दिन भर, इसी बात बता दी। भाई राज, अरे बाबू, देख, सारा कुणबा बैठा है, अर सारे मैं छोटा हूँ, पर न्यू कहा करें, छोटा मुंह अर बड़ी बात। मन्ने दांव हिसाब ला लिया, विचार कर लिया, जब या बात थारे आगे बताण लाग रहा हूँ, अर वा थारी बोड़िया दांव ढाला समझा ली। इब म्हारा आड़े तै जाण में फायदा है, ना तो यो मान रहा, ना इसकी लुगाई मान रही। ठीक सै, इनने फूटी आँख नहीं सुहांते हम। ये मन्ने के कर दिया इसमें भाई, हैं? क्यों? कर क्यों ना दिया? अरे मेरे नौकरी के पीसे आवे हैं, उनका तू भाई दे दे, खात मारूंगा, न्यू करूंगा, म्हारे पर्सनल खर्चे कोना होते भाई, हैं? अरे 13,730 रुपये मेरी तनख्वाह है। एक बात बताओ ना तू, उनने तू सारे की दवाई मार दे है, महीने वाले दिन म्हारे धोरे किमे बचता ए कोन्या। अरे उसने भी चाहिए है बाबू, किते लाली खातर, किते लिपस्टिक खातर, उसके भी खर्चे हैं, कित तै ल्याऊं, तेरे पे मांगू? तू भी एक मिनट में न्यू कह दे, भाई बराबर का हो रहा है, कमा और अपनी बन्नो के खर्चे ठा। हाँ भाई, तन्ने तेरी तनख्वाह गिणा दी, 13,730 रुपया, ये खाण ने दाणे कित तै आवे हैं? मैं कमाता हूँगा, सारी साल माटी गेल माटी होए रहूँ हूँ। कर दी ना लुगाई वाली बात। अरे मर्द माणस है तू, मर्द वाली बात करया कर, माटी गेल माटी। अरे मेहनत करेंगे तो माटी गेल माटी होना पड़ेगा। अरे एक बात बता, छान पटके है तू? अरे खेती सब करे हैं, जिसी तू खेती करे है उसी मैं ड्यूटी करूँ हूँ, अर खुद धोरे तो नहीं रखता, तेरे धड़ में उतरे है सारी तनख्वाह। करे बकवास। बाबू, मेरी कोन पार पड़े, हमने फैसला ले लिया, बस हमने जाण दो आड़े तै। ठीक सै बेटा, अगर तेरे मन में या है कि भई तन्ने न्यारा रहना है, कोई बात नहीं, तड़के गाम में जो म्हारा मजाक बणा, बणा लेगा। बाबू, मजाक है ना, कुछ कोना बने, सब ने बेरा है। अक न्यू कह दियो, अक छोरे की बाहर नौकरी लागी, इस मारे गया है। अर आड़े रहते रहते एक घर में दो भीत खिंचेंगे ना, जब ज्यादा मजाक है, जब ज्यादा बेइज्जती है। समझ, मैं कुछ सोच समझ के कहूँ हूँ, अर ना तो खामखाई काल ने ऐसा काम हो जाएगा, मैं इसकी टाइट पे घिसड़ा मारूंगा। हैं, यो मेरे कहना हाथ करेगा, मेरे तो बर्दाश्त होवे ना, अर इसकी लुगाई डटती है ना, इसके काबू में नहीं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने जाण की तैयारी कर रखी है? कर रखी है। कर रखी है ना? हाँ। उत काम चल जाएगा शहर में तेरा? क्यों ना चलेगा? अरे इंटरव्यू दूंगा बड़ी बड़ी कंपनियां में, लागते ही कम से कम 37-38 हजार रुपये तनख्वाह होगी, 5-4 हजार का खर्चा हो जाएगा, हैं? अरे महीने वाले दिन फिल्म देख के आवेंगे, 20 काम करेंगे उड़े रह के, अर थारे बरगे की सुननी ना पड़ेगी, हैं? रोज के कलेश तै पैंडा छूटेगा। यो खर्चा तेरी बन्नो बन्नो का है, अर तेरी खाण का रे। ओ भाई, इतने ना, मन्ने फ्यूचर मत बतावा मेरा, मन्ने बेरा है, मन्ने खुद पे ना इतनी काबिलियत है मेरे अंदर, अक मैं तेरे तै बढ़िया जिंदगी जी सकूं हूँ। थम आपस में क्यों झगड़न लाग रहे हो? झगड़े की बात करन लाग रहा है। बोल लेण दे ने, हम तो सां ए कोनी आड़ै, हम तो मर गए। बेटा, अगर तेरा घणा ए चा चढ़ रहा है ना बाहर जाण का, तो आराम तै चल्या जा। बाकी म्हारी जिंदगी है ना, जिस तरह जी जागी, हम जी लेंगे। आज के बाद में इसकै दौनी नहीं मांग लेगा। हाँ बाबू, नहीं मांग लेगा, यो प्यारा लागे है तमने, हैं? अरे छोटा बेटा बाप ने प्यारा होया करे। अर तन्ने छोटे बेटे में को मोह ए कोन्या, तन्ने यो दिखे, पेंशन मिले है उसकी, वा 20 तै दे है। अरे डट जा। आज तै मेरे तै दी को। आज तन्ने बता ना, 1000 रुपये भी तू। के है? गैल बाबू ले जाएगा। अरे बाबू तो तेरी मेर में टूटे है, मेरी गेल्या जा भी हो। मेरी बात सुन रे, इसा ए बेटा तू सै, इसा ए यो सामने, कौन सा मैं दो बात कोनी, ठीक सै? दो बात तो और रही बात जाण की भाई, देख, हम गाम छोड़ के किते ना जावां। हाँ, तुम मत जाओ गाम छोड़ के, हाँ, मैं जाऊंगा। उड़े देखिए, रोज फिल्म देखें, रोज सने। अरे तू जा खड़ा रे। करने लग रे। हम देखेगा फलाना देखेगा। गलत है, लेकर साइड से ही। इसके चालते के पैर दिखण लाग रहे हैं और कुछ ना है। ये देखेगा फिल्म। भाई, ठीक सै भाई। करी थी उस बहू तै बात, न्यू बोली, "माँ, हम भी इस घर ने छोड़ के राजी कोनी, फिर करां के, रोज की कलेश भी अच्छा कोनी।" ये बिजली पड़ गई नलका का भी, वो चाल पड़ा सर। भाभी। हाँ। तेरा दिमाग तो खराब हो रहा है, नलका भी खराब हो रहा है। इसकी बोकी घिस रही है, क्यों इसकी गेल्या पड़ ली? मेरा दिमाग तो आपे खराब हो रहा सै। करूँ। राम राम मम्मी। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ ठीक सूं, तम बताओ। ठीक सां भाई हम भी। और घर परिवार राजी? भाई, किसा राजी सै? वाए बात सै, के तो कहवां अर के ना, अर सब किमे ठीक होंदा तो तेरी माँ ने इतने दिन क्यां डाटूं थी मैं, बेटा घाल लेने दूं। थारा ए कोनी बेरा पाट रहा मामी, भाभी तै बात होई थी, वा तो नू कहती घर में सब राजी सै। तो भाई घर की बात के बतावां तेरे आगे, ये रांडी रोणे चाली जा, तने बेरा ए सै घरां के तो। तो मामी, बिना बताए मैं बूझा कोन काढूं, घुमा के राख के झूठी बता दियो के हो रहा है, जद बताओगे जद बेरा लागेगा। अरे इतना बड्डा ना होया जितनी बात मारा तू, घर की समस्या सो आया करे और फोन ना थोड़ी बताया करे। ठीक सै, ना बतानी ना माँ, तो एक काम कर, झोला पैक कर ले, घर ना चाल अपने। देख ले भाभी इसका बोलना, कुकर बोलो लाग रहा है। बेटा, शायद घड़ी बैठ, चाह पानी पी, आंदे तेरे तो चालण की तावड़ लाग गई बस। तन्ने बेरा है कितने काम छोड़ के आ रहा हूँ। बेटा, न्यू तो मन्ने भी बेरा सै। तू फोन कर देंदा, मैं आपे आ जांदी, क्यों इतना जी ना आ रहा है? किसी बावली बात करे माँ, जे फोन ना ते आंदी ने, जैसी फोन ना तांदी ने माँ, तो फोन करके अच्छा कर लिया, आई तू। मैं तो घर ना आ भी जाऊँ भाई, या तेरी मामी भी तो आण दे, अक मेरे धोरै डटी रह। तन्ने अच्छी ढाल बेरा माँ, दादी की तबीयत ठीक कोनी, फिर भी तेरे समझ में ना आ रही, बाबू सै वो खाट में पड़ा है। अरे आसंग कोनी, फिर तन्ने बताई भी कोनी। और मेरी तो ये बहू बात भी ना करवा। मम्मी खूब अच्छी ढाल बताई थी, लेकिन कोई सुननी हो जिद ने। भाई मन्ने बेरा पड़ जा तो मैं भी आ जाऊँ रे। थार तो थारली बीमारी कोन कट रही, म्हारली कड़े तै काटोगे भाई। अरे ठीक सै, छोड़ इस रागड़ ने तो। मोनिका, न्यू कर तैयार हो ले, लत्ते लुत्ते घाल ले। चल बेटा, तू इतना चाय पानी पी ले। पी राखी मामी चाय पानी। तो घर में की बात तो कही जाएगी, न्यू चुप बैठण ते के पार थोड़ी पड़ा सै। मैं के चुप बैठ के राजी हूँ, मजबूरी में बिठा राख्या हूँ। न्यू दिखण लग गया, इब औलाद की चालण लागी, म्हारी चालदी कोनी। ये छोटली बहू तै न्यू पूछ लिया करदी, बेटी, वो पीसे कड़े धर राखे हैं, कितने रुपया सामान आओगा? और इस बड़ली बहू कने सुहाण कोनी होई, फुट्टी आँख कोनी सुहा करदी इसने। पर ठीक हो गया स्याणी, न्यू कहा करें, घर में दो बासण होंगे ना तो खुड़केंगे। बढ़िया हो गया, खुड़कण ते पहले अपनी न्यारे न्यारे धर दिए। इब कहण जोगा कोनी कोई भी। और कितने दिन की जिंदगी बच रही सै, कदे टाइम दी जी हो जावांगे। अपनी तो दो टूक खाणे हैं और राम राम भजना है, पाछे इनका काम और ये जाणे। तो इतने चुप चाले रही जावां कि मैं ना कहूँ इनने भी। अरे न्यू बता, बाहर टपदे सी सब ने टोक दिया करदे, थारे घर में जूत बाज रहा है, संभाल के रखा करो बालकां ने, समझाया करो। अर ईब लोगां की सुणन के बन गए बस। आप ही गलत है ना उड़ा, जो लोगां ने शिक्षा दिया करदे, न्यू कोनी सोची कदे या बात म्हारे पे भी लागू हो सके। न्यू कहा अगर न्यू ऊपर ने थूकां तो मैं पड़्या करे, वो अपने गेले बन गई। ठीक सै ली, किसने किम्मे कहने जोगे कोनी। सुने के? हाँ। एक तो हुक्का मार के धर दे, और एक कप चाय का बना दे बढ़िया सा। ले आऊँ सूं। हाँ, ये क्यों पंचायत जोड़ राखी है, के बात है? बाबू, बस 2-4 मिनट और। बेरा नी कित रह गई। कौन आ, उसके देखे तू? ये बेरा के देखे सै? वो काम करा रे। बेबे। तो फन्ना। कित लाग गई तेरे? मेरे किते कोन लाग रही। ठीक सै ना तू? हाँ, मैं ठीक हूँ। इसका क्या हुआ था? माँ, एक्सीडेंट हो गया था, हमने कोनी बेरा। एक्सीडेंट हो गया? बेबे का, मन्नै झूठ बोली थी तमन्ना। मन्नै बेरा है, तू रूस री थी, अर तू कदे भी कोनी आवै रे। मन्नै गलती इसी कर राखी है, मैं माफी के लायक तो कोनी। मैं फिर चिड़्या करती तेरे तै। मैं न्यू सोचण लागी कि सारे तन्नै ही भाव देवैं हैं, किमे मंगाणा हो तो तमन्ना के ल्याणा है, किमे खाणा हो तो तमन्ना के बणाणा है। मैं उस चक्कर में अर चिढ़ खा के नै गलती कर दी। बावली बेटा, मेरा कालजा निकल गया। Our new क्यूकर सोच ली, इन छोटी मोटी लड़ाइयां तै अपने दिल के रिश्ते दूर हो जाएंगे? बताओगा कोई, इस घर में के चाल रहा है? वो बाबू, किम्मे कोनी चाल रहा, मेरा ही तो गलती हुई थी ना, अर मेरे ही कारण घर छोड़ के चली गई थी तमन्ना, तो और तो मन्नै किमे सूझ्या कोनी। मन्नै इन तै झूठ बोली थी कि मेरा एक्सीडेंट हो गया, ताकि हम सारे फिर तै एक के घर में रहण लाग जावां। बस, या ही बात थी। ये तो बावली बूचड़ सी, तन्नै न्यू बेरा होणा चाहिए, तन्नै ज्ञान होणा चाहिए। चल, तू बड़ी सै, इस घर में पहली आई थी, तन्नै न्यू लाग्या करदा कि सारी चौधरी इसनै खोस ली। या पढ़ी लिखी सै, इसनै हर एक चीज का ज्ञान सै। जिद हम पूछ्या करदे इसतै, अर जिद इसनै पीसे दिया करदे, तेरे तै पीसे दिए, के रिजल्ट लिकड़्या करदा उनका? 1100 देंदे तो 5000 मांग ले तेरे कन। न्यू बोली, "बाबू, ये है मेरे कन।" तो तन्नै इस बात का ही कोनी बेरा था। अरे मेरी बात सुन, झूठ के सहारे घर ना चाल्या करते। तो ठीक है, गलती होगी। आज थम न्यू कहो कि मैं लिकड़ जांगी इस घर तै फिर। तू क्या खातर लिकड़ जाएगी? इसी तो किमे बात कोनी, सारे एक घर में रहवांगे। आई गई बात नै गई कर दो। बेबे, तू सच्ची में घर छोड़ के ना जावै। मेरे तो यो पैसा पैसा आला मेरे किमे समझ में आंदा ही कोनी। 200 रुपये भी दे के भुला दे, मेरे तै न्यू कदे 5000 रुपये दे दिए। मैं आपे संभाल लूंगी, कितने न्यू कहा करै, देर आए दुरुस्त आए। बस, आज से ना बढ़िया सा हलवा बना लो, कई दिन हो लिए घर में कलह चाल रही है। हाँ, तू बता, ठीक चल रहा था तेरा काम? ना, हलवा तो मैं बना दूंगी। मैं बना दूंगी, थम दोनों रहने दे। इनकी साफ लड़ाई होगी भाई। मैं कहूँ फिर मैं बना दूंगी। अजय, आप ही बनाओ। तीनों जाओ। इतनी तक आज माए हानती आना तो गाड़ी में पंचर हो गया। अच्छा। फिर स्टेपनी नहीं थी। फिर मेरा डब्बी मोनू बुलाया। हाँ। वो स्टेपनी धर के लाया स्कूटर पर। फिर बदल के जब आए हम बाद में। या तो वा बात होगी, खोद्या पहाड़ अर लिकड़ी चुहिया। पर बेटा, अगर इसनै इतना ज्ञान होंदा ना, तो या ओड़ बड़ी झूठ कोनी बोल रे। पागल है बाबू मेरी भाभी या। अरे पागल या कोनी, स्याणी सै, अपणा घर बसेगा बस्या रहेगा। पर इतनी अक्ल कोनी कि भी इसनै आज जो झूठ बोली ना एक्सीडेंट आली, इब थाम उड़ै तै भाज्जे आए हो। ठीक बात है। अगर थारे गेल कोई घटना घट जा तो कै मण बीघा कटै रे, बस या ही समझ कोनी उसनै। सही बात। अर तू भी इसनै किमे सिखाया कर, थोड़ा बहुत ज्ञान दिया कर। बाबू, लुगाई की बुद्धि मुद्धी रह है, आदमी सिखाए ना सीखे, अपणा ठोकर लागी तो सीख गई ना। हाँ, बस इब ठीक सै। चलो, भीतरां नै खा लो हलवा, गर्मा गर्म है।